लेकिन धर्मेस गही चाला अयो गही प्रार्थना मा नंजका रहचकत, औंगे नंगा बेचना नखा लकत, प्रार्थना बल्ला लकत, बीची तो काया और प्रार्थना ने ननी, प्रार्थना नंग्है जिया ननी, तो जिया गने धर्मेसिन चाला अयो नंगा गे प्रार्थना मल नना लकत, से ले नंगा बिड़दो मंजकत केरकत। अक्कु नंगा गे फिर से प्रार्थना सभा नंग्है धर्म गुरु श्री चितरंजन उराँवसिन ने ने अख़दर ख़ेक्खा चोदआ, ने अख़दर आर ख़ेक्खा चोदआ, ने बलदर आर अम्बा चोदआ। उठाबा, बस इवंदम अदिन उठाबाचकर। तो नंग्है धर्म बाबा चितरंजन नंग्है मझी नू, ओन्टा ओन्टा नंग्है मझी नू एन्दरा कमी रई, नंगा एन्देर गे एड़पा नू लड़ाई झगड़ा मनी, एन्देर गे नंगा रोसी मंदत, और एन्देर गे नंगा बग्गे ती बग्गे दिमाग नू टेंशन होदत, अदी गही ओन्टा ओन्टा चीजन तेंगा लकरदत। नंगा गे धर्मेसिन चाला अयोन पैरी चोआ को मल गोहरारदत, पुतबकी हूँ मा गोहरारदत, एका बारी हूँ मा गोहरारदत, और खाली नंगा बुद्धि गही यूज नन्दत। तो मानिम जिया नू, जिया नू धर्मेस रअदस, और आ धर्मेसिन नंगा गे अख़आ मल चाहदत। तो मानिम धर्मेसिन जिया ती अख़आ चाहोत, तो नंगा गे सुखे ख़क्खोत। इन्ना नंग्है मझी नू, नंग्है धर्म गुरु सत मार्गदर्शक श्री चितरंजन उराँवस एड़पा एड़पा, पद्दा पद्दा कालर की नंग्है मझी नू चाला अयो गही गरिमा, चाला अयो गही महान महिमा और चाला अयो गही असीम शक्तिन नंग्है मझी तेंगा लकरदस और जियो ही एकसानुम कालर की झंडा हूँ गड़आ लगदस, तो आ एड़पा पवित्र मना लगी। जब एड़पा पवित्र मनी काली, तो असन चाला अयो शक्ति गही रूप नू, झंडा गही रूप नू विस्तार मना ही। एन्देरले कि एड़पा पवित्र मनी काली, आ एड़पा नू जे भी कार्यक्रम नन्नर, और होरमर पवित्र मन्नर कानर, तो असन चाला अयो गही सवंग शक्ति गही रूप नू, झंडा गही रूप नू विस्तार मना ही रई। से ले एन होरमारिन बओन कि इन्ना गूटी नंगा गे ख़द्दी नू होरमर नंग्है कुँड़ुख़ गही परिचय झंडा बअर की नंगा गे नंग्है सरना झंडन गड़दत और गड़अर की अन्नेम अम्बदत चिदत, ओन लोटा अम्म हूँ मा चिदत, ना पूजा ना पाठ मा मनी, सिर्फ और सिर्फ अन्नेम गड़आ की अम्बतारी। लेकिन नंग्है गुरुस गही ख़ेक्खा ती, चितरंजन धर्म बाबस गही ख़ेक्खा ती, एकअम एड़पा नू झंडा गड़रआ लगी, आ एड़पा नू सोब रोजा पैरी पुतबाकी अम्मे चीरआ लगी रई और असन चाला अयो गही ओहमा मना लगी रई। आ एड़पा नंग्है शुद्ध मना लगी, पवित्र मना लगी और जितई हूँ आ एड़पा नू आलर रअनर, जितई आलर अम्म चिआ लकरनर, होरमर गही जिया धीरे धीरे पवित्र मना लगी, निमन मना लगी, दव मना लगी रई। तो आ कया नू, आ जिया नू धर्मेस गही संस्कार कोरआ लगी रई। और एका या धर्मेस गही संस्कार मनी, आ एड़पा दिम स्वर्ग गही सुख जैसन उज्जा गे मना हेलरत। एन्देरले कि एका एड़पा सुख मनी, अइय्या होरमर अयो गही, बबस गही, भाई गही, ददस गही, बहिन गही कत्था होरमर मेना हेलरनर, तो एन्ने नंगा गे दव उज्जना मना हेलरनर। एका एड़पा नू तितर बितर कत्था मनी, आ एड़पा दुखे उज्जी। आ एड़पा बहुत दुखे रई और नंगा गे बअदत एन्दरा कि भूत कोरचा, शैतान कोरचा, नंगन एड़ो बेड़ो नंजर, एन्ने बआ की आलर परेशान मना हेलरनर। परेशान नेका हूँ मन्ना की जरूरत मल्ला, होरमर ददस ती शक्ति झंडन गड़आ और पूजा अर्चना नना और होरमर सुखे ती उज्जा। एन्देरले कि ई कया भाग्यवश ख़क्खरकी रई, ई कया बार बार ख़क्खरो कि मा ख़क्खरो, अदी गही कोई गारंटी मल्ला। ई कया गही लाभ उठाबा, सुख ख़क्खा, शांति ख़क्खा, रीझ ख़क्खा और धर्मेस गही आंतरिक भाव ती विस्तार अनुभव नना। दगे ई बग्गे बआ की होरमारिन पुना एंग्है ती फिर ओंगोन। जय धर्मेस।